बैठी मंदिरिया के भीतर है मैया तनी दर्शन दिखाई दा हो। बैठी मंदिरिया के भीतर है मैया तनी दर्शन दिखाई दा हो। दर्शन देखावा माई दर्शन देखावा। बैठी मंदिरिया के भीतर है माई दर्शन कराई दा तोरे मंदिरिया माई भगतन के भिरिया। तोरे मंदिरिया माई भगतन के भिरिया। नारा गुजे जय कराए मैया तन बैठी देखाई दा हो। नारा गुजे जय कराए मैया तन सन दिखाई दा हो। बैठी मंदिरिया के भीतर माई तनी दर्शन दिखाई दा हो। 9 दिन करे माई तोरा रतौ बिना कुछ खाए पी कर ले व्रत पूरा करा रे दर्शन दई के पूरा करा हे माई मोरा दिन व्रतवा हो। दर्शन दई के पूरा कईदा हे माई मोरा 9 दिन व्रतवा हो। रे बैठू मंदिरिया के भीतर हे मैया तनी सन दिखाई दा हो। मेवा चढ़े माई मिश्री एगो भोगवा लगावा माई हलू पूड़ी अड़हुल के फुलवा माई लइके हे माई तोर ठाड़ी दुवरिया हो। मंदिर से आवा बहरवा हे माई तनी मनसा पुराई दा हो। जय माता दी।